Haydi git. Bak sen de. भूसा गोत दीही खैले लिखे सवेरे के पानी के गोत दीही ए मम्मी के मम्मी का हो कन्या का करतनी का करतनी पानी के गैया के सानी भूसा तनी गोत दीही खैले लिखे सवेरे के जरूर हां वो बबुरी बिल बन जा अब हमरा मालूम नहीं थे आ देखो तनी का कोइल जाय जी ओकरा के हमरा लिखे पता चलत कि ओकरा के खाए पानी या करते बिया कैसे ओकरा के घरवा से निकाल कुछ लेके आइल बिया नहीं थे आई ना एगो में गोत को के चलू हां याद आई आ के ढठिया जी मम्मी हां के ढठिया ले तो ना ठठी आई ओके फरल जी बिया फरल जी नहीं ले क्यों नहीं अरे हेने बैठी इंडिया हेने का मशीन में ढूका तनी लाजा तनी का भौजी खाना ना दिले ली मंगले तो खाना न दिलिया ना काहे ना खलहिया यही तो कहती ना दे हम जबान लगावती जा आई हो भी आजू ए जबान लगावती जा हां बबुआ से कोई वो तो खुदे दारू पी के दिन भर मचुआइल रही उसी को ठठिया तो रही ना को हम हां मैं तो कहब हां इसना कि हम तो भाई ना को हम तो ऐसे ही दे रही ना और ओगा माता रही दरो ना कुछ खबर हम कबे हम करब दुनिया हसीना जल्दी रोज जाई वही पूछो आ हम पीछा ले आए हटा ना हम पीछा ले आए सुने खातिर हाँ। खाली जा तने आई पछले है सानी भूसा है ना हम गोद के आई हां गोत गई और वो देखी कहां बाड़ो हां जा तने बने हम कहां मोहित के बड़ा मोहित घर उठियो ठीक बा जाई रहो हम टेंशन नहीं चलाए नई घास कटा गइल बा ए बच्चावा बोला वो आइल गया न केहू के खाए पानी देते नहीं खे कुछ करते नहीं खे तो का दियो के करी हम गरीब घर के लड़की आइल बिया वो कुछो करते नहीं जे लोग जे कुल पेन के आइल बिया ओकरो को सुविधा में भेजे के पड़ी केहू के ना खाए देती ना पानी देती ना कुछ करती उ दिन भर सुतर बैठा रहती काहे सुतर रहती ए भैया हमके खाना दे रही ठीक है जा सो काम तमाम जान करम कर हम लड़का के खाए नहीं मांगा तो लड़का तो कहते कि हम ना दे खाए काहे ना दिखाए अजे खाए ना भी जबान रहो ठीक है चलो कर काम तमाम कर करना जातन खाई ना तो के दी आवड़े बाहर आवड़े रे का हो काहे नहीं खाए तू कोनो को दे दिला ना नहीं खाया बना खा के गलो ना कहल बा कि गरीब लड़की से बियाह ना करे के चाहिए सच कहल बा कोई बुद्धि ना होला बुझाइल तो खाए काहे दिले हा नहीं खाए कर दे एथी लगता दिला नहीं खाए तोरो को सुविधा में भेजे के पड़ी हमरा बुझा गई Haydi git. Bak sen de. Ngapain? Hek kira kira satu. Gue ini besar biak gue. Dap चले दूसरा बियाह के लिए अजी बाबू यही क्या कर देनी वही मर गेले क्या देनी
आय हो दादा आय हो हे अब बताइए कि एक बार भाई हम तो कौन सी हमने के जवाब दिहल जाए? अरे कुछ ना होई दोसर बियाह करब ऐसन ऐसन कतना मले राइली से कतना गोली सा ए बच्चों केस ना करी कुछ ना होई हाँ? जाके दोसर बियाह करब अरे दोसर तो बियाह होइबे करी लको को बाबू भैया आई हां तो केस करी हां तू करी हां ए कुछ ना होई अरे तो कुछ नहीं देख रहे कि का कइल जाई? ले तो नदी में डाल दे नदी में डाल दे ले जा के नदी में डाल के जोन बना करी हां जा से तनी जा से एकरा के नदी में ले जाते डाल ले जा बुरा तो जल्दी जल्दी हटाई जल्दी भागे से तब तो कोई आ जाई। हां बोरा में ले जा सलाई में एकरा के बाहर तक पूरा इतना लगा कर ले जरा सलाई ये करके बाहर में लगा तुम जा तुम दोसर बियाह करो गोली स्वाहा खाना ना लाई ना खाना वाना नहीं खाए के बस अच्छा से रह आई देख ले घर दुआर अब तोहरे बड़ुए तोहरे संभाले के बड़ुए अच्छा से रहे के बड़ुए घर में आ कोनो प्रकार के दिक्कत उक्कत बा ना घर में आराम से रहे के बड़ुए प्यार दुलार से सब कोई से रहे के बड़ुए मतारी से माई से बहन से सब मिलजुल जुल के रहे के बड़ुए बुझाइल हैं प्यार से रहे के बड़ुए आ घर संपत्ति देखते बड़ू कोनो प्रकार के दिक्कत उक्कत बा ना बुझाइल हाँ ठीक बा जब घर में आई से मिला उला आराम से बाद में उधर पड़ा जाई ठीक बा जा जाते जैसे जेकरा संगे सुतल बाबू हमर पति हटे हत्यारा है एगो हमरा के हत्या कर लेता है बहन तो सुनता ही नहीं के बहन हमर बुझाते नहीं के का करी एकरो के मुआ दी है बहन हे भगवान का करी हमरा के तो मुआई देलक बुझाते नहीं के का करी एकरो के मुआ दी है हे बहन हे भगवान का करियो नहीं के बुझात हमरा कुछ नहीं हमरा के दहेज के लोभी में मुआ देलसन एकरा पूरा खानदान मुआ देलसन ना सुन कबो ना कहो ई भी विधवा हो जाई ई तो सुनते नहीं अब काल है एकरा के मुआ दिया से नहीं भगवान बुझाते नहीं खे वो हमारा नियन भटकत रह जाई जाता नहीं जी कहत ये रोवत रहे कहत या कि मुआ दिले बावन हमरा के बे ऐसा बात को ना नहीं चुपचाप सुता अब झूठ तो नहीं ना बोलत बे सपना पे भरोसा कर लो सपना सपना होला के सपना तक हकीकत भइल बा ना होला ना सपना रोवत रहे उ खूब चिल्ला चिल्ला के सुता ना सुतो रोवत रहे खूब सपना में वो लगा का एक को भगाई के तुम को क्या ज्यादा तुम करो तो नहीं करो को लोट करते नहीं करो को मोबाइल का कहता ही कुछ ना सुता छोड़ बाजार सुता छोड़ बाजार डरा मत सुता घाई नहीं के रावत हो सुता अरे सुता कुछ ना हम बनी लो और भरोसा नहीं किया ना अब हम ना सुतो फिर आ जाई कुछ ना यार सुता हम बनी लो सुता ना अब हम ना सुतो तो डर लगता और हम बनी तो का डर लगा था हमारे भी डर लगा था हो हम सुतल नहीं बन जो रही सुतल बनी रोज जो रही सुतल बनी तेरा का डर अब हम ना सुतो भैया हम जाती अपना गाँव अब तो रौरे पर विश्वास नहीं थे मुआ दे तो का करब हम जाती कल भी नहीं हो सपना पे विश्वास करता रो हाँ। कहीं क्या सुता सुता ना हम जाते ही अभी कपड़ा अपन पैकिंग कर लेवे और कल सुबह भाग दिन हो रही तो ये रहबो हाँ उजे हम अभी नहीं जा रही डर लगता डर लगा था बाग जाते तो तारा के हाँ हम जाते भाई सपना पे सपना होला हाँ जा अब मिनी करो के लिए बीते के पड़ी अब दूसरे है
इनको को मुआई बाबुल काम हमार दहेज दहेज मिल बोली इनको को मुआई ना जय श्री रामचंद्र कृपाल करम इनको राम राम सर हमार कामी बढ़िए तो बुलावा एगो बुलावा सब घर को मुआई। हम गायक अनिल दुलर पूरे भोजपुरिया समाज के नमस्कार करतनी अब बतावे जा रहल बानी कि देखी दुनिया में दहेज खातिर आदमी लोभी कतना बहन बेटी के जान ले लेता। एकरा में उदाहरण में हम एगो छोटा सा कॉमेडी रोल सब के सामने बतावे जा रहल बानी दिखावे जा रहल बानी एकरा पर रोल सब गौर करम जा और ऐसा कांड नहीं करे के रोल सब से हाथ जोड़तनी विनती करतनी कि देखी जोन भी बा कर्म करी धर्म करी उहे राउ पैसा बा अनकर पैसा रउरा कोनो जाना खाए के ना मिलल बा कहल बा कि अनकर धन के विक्रम राजा ये सब के फेरा में नत कर जा and press the bell icon. मत मरी जा केहू के बेटी है सब ओकरा खातिर मत मिले प्रणाम करते।